असलम क्लास नई वर्चुअल अकेडमी में वेलकम अस पढ़ा शिमला डेपुटे शिमला डेप्युटेशन शिमला डेप्युटेशन कदम थोड़ा फोरनी पार्टीशन ऑफ बंगाल शिमला डेपुटे उ में शिमला डेप्युटेशन हो शिमला डेप्युटेशन वफद हु मुसलमानों जो जो उन वक्त वायसरय हिंदा वही मिलो हाँ वायसर हिंदा मिलने मतलब छो मिल वायसराय हिंदा <coughs> जैसे पार्टीशन ऑफ बेंगाल थोड़ी सौ पंज में पार्टीशन ऑफ बेंगाल थोड़ी सौ पंज में ठीक है उड़ी सौ पद पार्टीशन थोड़े इन पार्टीशन मुसलमान ढा खुश थे हिंदू खुश को थे इन पार्टीशन ठीक है हिंदू ने पार्टीशन के रिवर्स कराने ला एजुटेश स्टार्ट क्यों स्ट्राइक कया प्रोटेस्ट कया अख़बारुनि में लिखियो आर्टिकल ॾिना कुझु अहिड़ियूं मूवमेंट्स लॉन्च कयूं त जीअं पार्टीशन जेका थी आहे इन रिवर्स करायो वञे ठीकु त इहे शयूं जेको आहे सो एटीट्यूड ऑफ हिंदूज़ ॾिसी करे मुस्लमान जेको आहे सो त हिकिड़ो उन वक़्तु जेको पार्टीशन ऑफ बंगाल जे वक़्तु जेको वॉइस राय हिंदू हुयो उहो हुयो लॉर्ड कज़न ठीकु आहे ऐं पार्टीशन ऑफ बंगाल का कर्जन चेंज थी उन जाते जो वायसरॉय हिंद आयो हु लॉर्ड मिंटो लॉर्ड मिंटो ठीक है लॉर्ड मिंटो उड़ीस सौ पंज में ही आटिशन ऑफ बंगाल उ पंज में थी लॉर्ड कर्जन पार्टिशन का चेंज थ वायसरॉय हिंद अची वो लॉड मिंटो तो मुसलमान सोचो जो नो वायसरॉय आयो लॉर्ड मिंटो यो जो योजना पॉलिसीज जित पैर रो हु वायसरॉय या गवर्नमेंट बॉडीज में उन पॉलिसीजो न्यूट्रल पॉलिस होंगे वो कहीं फेवर न नो जो फैसला डिसीजन जैसे मेरिट बेसिस दो यो। तो जी में क्यों तो मुसलमान सोचो छो नी वफद की शिकिल में असो नए वायसुराय हिंदा मिलूँ ठीक है उन वक्त जो एम ए ओ कॉलेज जो प्रिंसिपल हुए। आर्च बोल्ड सर आर्च बोल्ड चवता यो एम ए ओ कॉलेज जो प्रिंसिपल हु प्रिंसिपल ऑफ एम ए कॉलेज उन खे जेको आहे सो वञी जेको आहे मुस्लमान मिलिया त जेको आहे सो नए वायसराय खां असांखे टाइम वठी ॾियो त असां हुन सां जेको आहे सो मिलण था, था चाहियूं ठीकु आहे त पोइ आर्च बोल्ट जी कोशिशि जे करे जेको आहे सो वायसराय हंध खां हुननि खे टाइम मिलियो ऐं उहो जेको आहे सो हिकु वफ़द सूरत में उणिवीह सौ छह में पोइ हुन सां मिलंदा आहिनि अच्छा हाणे हिननि मां हिकिड़ो एम सीक्यू जो आर्च बोल्ड ते अची सघे थो ईंदो बि आहे अक्सर काफ़ी टेस्टुनि में त हू आर्च बोल्ड ठीकु आहे हू आर्च बोल्ड तो सिंपली आर्ट बोर्ड वॉज द प्रिंसिपल ऑफ एम ए कॉलेज ठीक तो आर्ट बोर्ड की कोशिश से जो मुसलमानों के सो जो टाइम मिली वो तो इनके हाँ इन्होंने वफद तैयार किया वफद में जो सो मुसलमान जो थर्टी फाइव मेंबस थर्टी फाइव मेंबर्स हुआ जो सो वफद से उफद जो उन्हों के प्रेजेंट कर मुसलमान जो डिमांड्स इन फ्रंट ऑफ वायसुरा उन वफद के लीड कर रो सर आगा खान सर आगा जो सो लीड कर पो शिमला डेपुटेशन के उन्होंने काफ़ी मुसलमान प्रोमिनंट लीडर्स हुआ जैमें जो नवाब वक़ार उल मुल्क हो नवाब सलीम उल मुल्क हो अली बिरादरस हुआ ठीक बिह का काफ़ी सारा सो मुसलमान लीडर्स हुआ जो वफद में शामिल हुआ तो वो वफद जो सो कद फर्स्ट अक्टूबर उ में वायसराय लॉर्ड मिंटो सा शिमला में मिलो शिमला डेपुटेन कर नालो आ शिमला एक एरिया नालो आ जिसे वायसुर से वो शिमला डेपुटेशन में वफद सूरत में उसे मिलिया ठीक है उन्होंने कैडी डिमांड्स हुई मुसलमान जिन वफद में जेके मेन रीज़न जेको हुयो त इहो त पार्टीशन ऑफ बंगाल खां पोइ हिंदुनि जे रवै खां वाक़ुफ़ थी विया त हिंदू जेको आहे मुस्लमाननि सां कॾहिं बि सच्चा कोन था थी सघनि हिकिड़ी इहा ॻाल्हि हुई उनखां अलावा ॿियूं जेके मेन ऑब्जेक्टिव हुआ उहो इहो हुयो हिकिड़ो त हुयो सेपरेट इलेक्टोरेट सेपरेट इलेक्टोरेट मुस्लमान चाहिनि पिया त असांखे सेपरेट इलेक्टोरेट जो हक़ु ॾिनो वञे सेपरेट इलेक्टोरेट मथां मतिलबु जुदा गाना इंतिखाबात माना सपोज़ जिथे मुस्लमान मेजॉरिटी एरियाज़ आहिनि त उते मुसलमान मेजॉरिटी एरिया में मुस्लमान इलेक्शन में बीहंदो ऐं मुस्लमाननि खे मुस्लमान ई वोट कंदा डेफिनेटली अगरि ईअं थींदो त मुसलमाननि खे जेकॾहिं मुस्लमान वोट कंदा ऐं मुस्लमान मेजॉरिटी में उहो बीहंदो डेफिनेटली उतां उहा सीट मुस्लमान ई खणंदा हिकिड़ी उनजी डिमांड इहा हुई त असांखे जुदा गाना इंतिखाब जो हक़ु ॾिनो वञे राइट ऑफ सेपरेट इलेक्टोरेट ॾिनो वञे ॿियो जेको हुयो इक्वल राइट्स जी ॻाल्हियूं हुयूं में इक्वल

सर्विस कोटा या कोटा एंड जॉब्स ठीकु आहे हाणे सर्विस कोटा में मुस्लमान कंप्लीटली इग्नो इग्नोरेंस जो शिकार हुया जॾहिं वार ऑफ इंडिपेंडेंस उणिवीह सौ अरिड़हं सौ सतवंजाहु लॻी अरिड़हं सौ सतवंजाह उन में जॾहिं वार जेको आहे सो ख़तमु थी मुस ब्रिटिशर ओवरकम करे वरितो त हिंदू क्लेवरली जेको आहे सो इन सॼे सिनेरियो मां निकिरी विया त ऐं चवणु लॻा त भई इहा वार जेका आहे कई असांजो में को जेको आहे सो अमल दख़ल कोन हो असांखे मुस्लमान इस्तेमालु करे आ जेको आहे सो पोइ ब्रिटिशर्स जेको आहे सो वार जो होली सोली रिस्पोंसिबल जेको ठहिरायो उहो मुसलमाननि खे ठहिरायो उनखां पोइ सॼा मुस्लमान जेके पेंशन्स ते हुआ उन जी पेंशन्स बंदि करे छॾियनि जेके सुठी पोज़ीशन्स ते जॉब करे रहिया उन्हनि खे जॉब्स मां कढी छॾियनि जेके मतिलबु सिविल सर्विसिस में हुआ उन्हनि खे कढी छॾनि जेके बि हर तरह सां उन्हनि खे जेको आहे सो ब्रिटिशर्स नुक़सानु ॾिनो ठीकु आहे उन नुक़सान खां पोइ उन्हनि जेको आहे ॾिठो त मुस्लमान जॉब्स में कोन इन टे मेन्स डिमांडूं जेके उहे डिमांड्स खणी शिमला डिपुटेशन जी सूरत में लाड मिंटो सां उणिवीह सौ छह में शिमला में मिलिया ठीकु आहे लाड मिंटो सां जॾहिं मिलिया त लाड मिंटो उन्हनि खे जेको आहे सो पॉज़िटिव रिस्पॉन्स ॾिनो त जेको आहे सो तव्हां जूं जेके डिमांड्स आहिनि जाइज़ डिमांड्स आहिनि ऐं उन्हनि ते जेको आहे मां ग़ौर कंदुसि गौर करण खां पोइ उन्हनि खे इनशा जेको आहे सो कोशिशि करे हल करण जी कोशिशि कंदुसि ठीकु आहे त इन्हनि मां हाणे सपोज़ असांखे एतिरो उन जे में जेको आहे डिटेल में नथा वञूं थोरो थोरो ओवरव्यू त जीअं तव्हां हिन सां रिलेटेड जेके एमसी क्यू अचनि उहे करे सघो न पहिरियों तव्हांखां सुवालु अची सघे थो त शिमला डेपुटेशन जेको आहे सो कॾहिं थी शिमला डेपुटेशन कॾहिं थी सिम्पल तव्हां छा चवंदव शिमला डेपुटेशन जेका थी फस्ट अक्टूबर उणिवीह सौ छह में थी किथे थी शिमला में थी शिमला जेको आहे सो एरिया जो नालो आहे कंहिं शिमला डेपुटेशन में केरु पियो लीड करे मुस्लमाननि खे तव्हां सिम्पल चवंदव सरागा ख़ान जेको आहे सो शिमला डेपुटेशन खे लीड पियो करे ऐं शिमला डेपुटेशन जो चीफ आर्किटेक्ट कंहिंखे चवंदा आहिनि नवाब सलीम उल्ला खे चवंदा नवाब सलीमुला उनखे जेको चीफ आर्किटेक्ट आहे शिमला डेपुटेशन बि चवंदा शिमला डेपुटेशन में मुसलमाननि जो घणो तइदादु हुयो पंजटीह पंजटीह जेको सो मेंबर्स हुआ जेके शिमला डेपुटेशन वठी विया हुआ ठीकु आहे ॿियो छा थियो जॾहिं हुननि खे पॉज़िटिव रिस्पॉन्स मिलियो लॉड मिंटो जे तरफ़ां त उन्हनि जेको आहे सो छा कयो त उन वक़्तु हिकिड़ो ॿ हज़ार उणिवीह सौ छह में हिकिड़ो ॿियो तमामु भलो डिसीजन ऐं तमामु भलो हुननि जो हिकिड़ो इंसीडेंट थियो जंहिंमें हुननि हिकिड़ी पोलिटिकल पाटी ठाही हुई ऑल इंडिया मुस्लिम लीग जे नाले सां ठीकु आहे जॾहिं हुननि ॾिठो खे मिंटो चयो त भाउ ठीकु आहे इहा मां तव्हांजी डिमांड्स फुल्फिल कंदुसि त हुननि खे पोइ रिअलाइज़ थियो त मुसलमाननि जी रिप्रेज़ेंटेशन लाइ का पॉलिटिकल पार्टी कोन्हे लिहाज़ा मुसलमाननि जी रिप्रेज़ेंटेशन लाइ का अहिड़ी पोलिटिकल पार्टी हुजणु खपे जेका मुसलमाननि जे राइट्स जी ॻाल्हियूं करे मुसलमाननि जेको आहे सो राइट्स खे प्रोटेक्ट करे उन्हनि खे सेफ गार्ड करे ऐं उन जूं जेके डिमांड्स आहिनि उनखे ब्रिटिश गवर्नमेंट ताईं पहुचाए त उन में उन ई सेम जीअर में जेको आहे पोइ उन्हनि उणिवीह सौ छह में ई डिसंबर उणिवीह सौ छह में ॿिनि महिननि खां पोइ अक्टूबर में ई थियो हुयो नवंबर डिसंबर टीह डिसंबर ते जेको आहे सो हुननि ढाका में हिकिड़ो इजलास कोठायो उन में जेको आहे सो उहो इजलास जेको आहे उनमें नवाब सलीमला जो जाइ ते जॻहि ते कोठायो उते हुन डिसाइड कयो त मुस्लमान हिकिड़ी पोलिटिकल पार्टी हुजणु खपे त उते हुननि जेको आहे मुस्लिम लीग जो बुनियादु विधो उन खे असां पोइ डिटेल में पढ़ंदासीं त मुस्लिम लीग में छा हुयो उन डिमांड्स कहिड़ियूं हुयूं ठीकु आहे त इन हाणे जेको आहे सो शिमरा डिपुटेशन रिज़ल्ट छा निकिता रिज़ल्ट इहे निकिता त उणिवीह सौ नव में हिकिड़ो इसलाह थिया जंहिंखे चवंदा असां मिंटो मोले रिफॉर्म्स मिंटो मोले रिफॉर्म्स हाणे मिंटो मोले रिफॉर्म्स में छा थियो मुस्लमाननि मेन डिमांड हुई सेपरेट इलेक्टोरेट उहा फुलफिल थी उहा उन्हनि जी डिमांड जेको आहे सो ब्रिटिशर्स मञी त मां मुस्लमाननि खे जिते मेजॉरिटी में आयां उन्हनि खे उते सेपरेट इलेक्टो जो हक़ु ॾिनो वञे ठीकु आहे ऐं ॿियो हुननि खे जेको आहे सो इक्वल राइट्स त कोन मिलिया कुझु हदि ताईं राइट्स बि उन्हनि खे मिलिया सर्विस कोटा बि उनजी तकरीबनि बहाल थी इहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु शिमला डेपुटेशन जे करे ई थियो शिमला डेपुटेशन में जेको लॉड मिंटो उन्हनि पॉज़िटिव रिस्पोंस ॾिनो उन पॉज़िटिव रिस्पोंस खां पोइ मुस्लमाननि खे मुस्लिम लीग जो क़यामु कयो ॿियो उणिवीह सौ नव में जेको आहे सो मिंटो ई हुयो जेको मिंटो मोले रिफॉर्म्स ते उन में जेको आहे मुस्लमान जी डिमांड जेका हुई सेपरेट इलेक्टोरेट वारी उनखे बि जेको आहे सो चयो त न मुस्लमाननि लाइ वाकई जेको आहे सो जुदा गाना इंतिखाबात हुजणु घुरिजनि ऐं उन्हनि खे जेको आहे सो इहो राइट ॾिनो वञे ठीकु आहे त मिंटो मोले रिफॉर्म्स जेके सुवाल ईंदा उन मां तव्हां तकरीबनि सुवालु करे वेंदो मिंटो मोले रिफॉर्म्स में घणा मेंबर घणनि मेंबरनि जो डेलीगेशन हुयो सिम्पल तव्हां चवंदा पंजटीह मेंबर जो डेलीगेशन हुयो मिंटो मोले रिफॉम्स जेको आहे सो न हिन में शिमला डेपुटेशन पंजटीह मेंबर डिमांड हुयो ऐं जेको आहे सो शिमला डेपुटेशन जे करे मुस्लमान जी कहिड़ी डिमांड जेको आहे फुल्फिल थी तव्हां सिम्पल चवंदा उणिवीह सौ नवे में मिंटो मोले रिफॉर्म्स में जेको आहे सो मुस्लमाननि खे राइट ॾिनो वियो जेको आहे सो सेपरेट इलेक्टोरेट जो त जेको आहे सो इहो जेको आहे सो मिन शिमला डेपुटेशन जेको आहे सो कॾहिं थी शिमला डेपुटेशन फर्स्ट अक्टूबर उणिवीह सौ छह में थी शिमला डेपुटेशन खे केर पियो लीड करे शिमला डेपुटेशन खे सर आगा ख़ान पियो लीड करे शिमला डेपुटेशन जो चीफ आर्किटेक्ट केर चवंदा आहिनि डेपुटेशन जो सिम्पल चीफ आर्किटेक्ट नवाब सलीम उल्हा खे चवंदा आहिनि ठीकु आहे इन टॉपिक मां तव्हांखे तक़रीबन हिकु ॿ एम सीक्यूज़ तक़रीबनि डिफरेंट टेस्टनि में ईंदो आहे जेके एम सीक्यूज़ आहिनि उहे मूं अचो तव्हां उन्हनि खे ॾिसूं था ऐं थी इनशाला रुगोदा अच्छा ठीक हि है असो शिमला डेपुटे लैड द शिमला डेपुटे सिंपल असो अदोसी केर हो सर आगा खान सर आगा खान की सरबराई में शिमला डेपुटे लीड कर आगा खान लीड किमलापुटे आर्किटेक्ट ऑफ शिमला डेपुटे नवाब सॉरी नवाब मोहसनल मुल्क हो सो सलीमुल्लाज नवाब मोहसिन मुल्क हो वट वॉज द मेन इशू ऑफ शिमला डेपुटेशन विच वज एक्सेप्टेड बाय द ब्रिटिश गवर्नमेंट इन उन्नीस सौ नव सेपरेट इलेक्टोरेट जो मोले रिफॉर्म्स में थे उन्नीस सौ नव वाले असलाह के मिंटोमोले रिफॉर्म्स चाहिए बताओ मिंटो मोरले रिफॉर्म्स ठीक वेन डेड डेलीगेशन ऑफ शिमला डेपुटेशन मेड विद द वाइस रॉय ऑफ हिंद सिंपल फर्स्ट अक्टूबर उ में डीगे वफद की सूरत में वही वायसराय हिंद सा मिलिया हुआ ठीक है हाउ मेनी मुस्लिम लीडर्स वर इंक्लूडेड इन द शिमला डेपुटेसन थर्टी फाइव मेंबर्स थर्टी माइ फाइव मेंबर्स डेलीगेस हो जो जो लॉर्ड मिंटो से मिल ठीक है नेक्स्ट तो अची वाले तो हु वॉज द वायसरय विथ होम द डेलीगेशन ऑफ शिमला डेपुटे अका्ड मेट केर हो लॉर्ड कर्जन का कासर हिंद केर थो लॉर्ड लॉड वॉयसर के लॉड मिन्टो हो लॉर्ड मिंटो से शिमलर डेपुटेन में मुसलमानों में वफद वही मिलो हो डिमांड्स रखी रखा ये असू डिमांड्स इन डिमांड्स के फुलफिल करें ठीक नेक्स्ट थो त नेक्स्ट में आहे शिमलर डेपुटेन आल्सो डिमांडेड द सेपरेट इलेक्टोरेट्स फॉर मुस्लिम्स विथ ठीक है उन्होंने ऑप्शन थी को विथ बा फलानी शै विथ जो सो यूनियन काउंसल्स विथ जो डिस्ट्रिक्ट काउंसल्स या विथ डिफरेंट जो सो कॉन्स्टिट्यूंसीज तो उन्हें सेपरेट इलेक्टोरेट से गड् सेपरेट कॉन्स्टिट्यूंसीज मतलब जुदा गाना इंथखा जिथे विढ़ा इलेक्शन उन जुदा निश्त जुदा होंगी उनको तक भी जुदा है तो उन्हें तक में सिर्फ और सिर्फ मुसलमान ही बीहंदा मुसलमान के अलावा बो कोते फॉर्म न तो फिल कर सके ठीक Hind, नेक्स्ट आ द वेन लॉड मिंटू बिकेम द वॉसरॉ ऑफ हिंद या सॉरी इंडिया हिंद उर्दू में चब लॉर्ड मिंटो जो वाइस इंडिया जो वायसरॉ कदीस सौ पंज में थोड़ा एणवी सौ का उड़ीस सौ दह त लॉड मिंटू जो टेन्यर हो वॉसरॉ शिप जो इंडिया से नैक्स्ट आको सो तो वॉट वॉज द ड्यूरेशन वॉट वॉज द ड्यूरेशन ऑफ रीन ऑफ लॉर्ड मिंटो लाड मिंटो जो जेको आहे सो सब कॉन्टिनेंट में केतिरो टाइम रहियो उणिवीह सौ पंज खां उणिवीह सौ ॾह ताईं जेको टेन्युअर हुयो वायसराय शिप जो उहो लाड मिंटो जो हुयो ठीकु आहे लाड मिंटो खां पहिरियों वायसराय हिंद केरु लाड मिंटो खां पहिरियां वायसराय हिंद सो लाड कर्ज़न हुयो लाड कर्ज़न कहिड़ो कमु कयो लाड कर्ज़न जेको सो बंगाल खे ॿिन्हनि हिसनि में तक़सीम कयो हुयो ठीकु आहे लाड मिंटो कहिड़ो मुस्लमान डिमांड हुई मंज़ूर हुई उहा लॉड मिंटो जी वॾे में वॾी डिमांड मुस्लिमान जी इहा हुई त असांखे सेपरेट इलेक्टोरेट ॾिनी वञे ऐं उहा लॉड मिंटो हुनजी डिमांड फुलफिल कई हुई ठीकु आहे आफ्टर सिमला डेपुटेशन हुन में मिंटो मोले रिफॉर्म्स जेके थिया इस्तलाह जेके थिया हुन में उनजी उहा डिमांड फुलफिल कई आहिनि नेक्स्ट असां वटि एम सी क्यू आहे बाए हूज़ एफट मुस्लिम लीडर्स गाट एन अपॉइंटमेंट विद द लॉड मिंटो हाणे कंहिंजी जेको आहे सो हेल्प सां जेको आहे लॉड मिंटो सां मिलण जी अपॉइंटमेंट मिली आहिनि मिस्टर आर्च बोल्ड मिस्टर आर्च बोल्ड जी मदद सां उन्हनि खे जेको आहे सो लॉड मिंटो खां अपॉइंटमेंट मिली ऐं टाइम मिलियो अ आर्च बोल्ड केरु हुयो असां पहिरां डिस्कस बि करे चुकियासीं लेक्चर में ॿुधोसीं बि त सही आर्च बोल्ड जेको हुयो उहो एम ए ओ कॉलेज जो प्रिंसीपल हुयो ठीकु आहे आर्च बोल्ड केरु हुयो एम ए ओ कॉलेज जे प्रिंसीपल हुयो जंहिं मुस्लमाननि जे वफ़द खे जेको आहे सो सर मिंटो खां टाइम वठी ॾिनो नेक्स्ट क्यू असां वटि हू वॉस मिस्टर आर्च सिंपल जो हाणे ॿुधोसीं पहिरां लेक्चर में बि आर्च बोल्ड वॉज़ द प्रिंसिपल ऑफ एम ए ओ कॉलेज ठीक है एम ए ओ कॉलेज माना अलीगढ़ में हुयो ठीक है प्रिंसिपल ऑफ अलीगढ़ कॉलेज या एम ए ओ कॉलेज ॻाल्हि साॻी आहे ठीकु आहे त हाणे इन मां रिलेटेड जेके देड़ भी एम सीक्यूज़ ईंदा सिंपल तव्हांजा जेकॾहिं लेक्चर ॿुधंदो इनशा लेक्चर में तव्हांजी उहे शयूं सॼियूं कवर थी वेंदियूं पर थोरो रिवाइज़ जरूर कजो ठीक है एतिरो टाइम रिवाइज़ में तव्हांखे कोन लॻंदो ऐं सुभाणे असां जेको आहे सो मुस्लिम लीग पढ़ंदासीं ऐं हुन सां मुस्लिम लीग सां गॾो गॾु असां थोरो हाणे टाइम सां गॾो गॾु घणा एम सीक्यूज़ पढ़ंदा वेंदासीं छो जो असां वटि टाइम शॉट आहे ऐं असांखे शयूं घणियूं कवर करणियूं आहिनि उनखां पो पोइ मां तव्हांखे जेको आहे सो डिफरेंट पास पेपर्स में जेके एम सीक्यूज़ आया आहिनि उहे एम सीक्य्यूज़ सोल्व कराईंदुसि हुते त बाबा जेके डिफरेंट टेस्टुनि में एस एस पी एस सी जी में एन टी एस सीअ में पी टी एस जी टेस्टुनि में जेके डिफरेंट एम सीक्यूज़ रिपीटेड ईंदा रहिया आहिनि उहे एम सीक्य्यूज़ मां तव्हांखे कराईंदुसि त इनशा उन्हनि एम सी क्यूज़ मां तव्हांजे काफ़ी सारा एम सी क्यूज़ जेको आहे तव्हांजी इन टी एम ओ सी एम ओ जी टेस्ट में लॻी वेंदा इनशा सुभाणे ताईं जेको आहे सो इजाज़त अलाह सां खेर कंदो इनशा सुभाणे मिलंदासीं विशू बैस्ट ऑफ लक फॉर यूअर एक्ज़ाम्स ख़ुदा